सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 7 फरवरी से रोज डे के साथे वेलेंटाइन वीक शुरू। गुलाब के दाम आसमान पर चढ़ गेलक। उपेंद्र कुशवाहा पर मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका जे जायल चाहत उनकरा जायदा। अडानी मामला पर विपक्ष के हंगामा से दोनों सदन के कार्रवाई ठप हो गेलक। सुप्रीम कोर्ट में जज के संख्या अब 32 गो हो गेल, जे क्षमता से 2 गो कम है। आईएनएस विक्रांत पर उतारल गेल हल्का लड़ाकू विमान। दिल्ली में महापौर के चुनाव तेसर बेर फिर से टल गेलक। भारतीय संगीतकार रिकी केज जितलन तीसरा ग्रैमी अवार्ड। छपरा में जातीय हिंसा के बाद फेसबुक, व्हाट्सएप, ट्विटर समेत 23 गो साइट बंद कर देवल गए। तुर्की और सीरिया में भीषण भूकंप के झटका आए, जगह में 2600 से बेसी आदमी के मौत के है खबर। ईरान में विरोध के प्रतीक बनल गाना के भेटायल ग्रैमी अवार्ड। चीन क्लोनिंग से बनौलक 3 गो सुपर गाय जे दै थे 100 टन दूध। माउंटेन मैन दशरथ मांझी के भारत रत्न देवे लेल वजीरगंज से पद यात्रा शुरू कैल गए। इमामगंज के कुंडिलपुर गांव में ओझा गुनी के चक्कर में एगो अधेड़ के हो गलक हत्या। परैया के सलेमपुर में ज्ञान यज्ञ के तैयारी शुरू। और अब कुछ खेल के समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के गिफ्ट में भेटायल मेसी के जर्सी। भारतीय महिला टीम के अभ्यास मैच में ऑस्ट्रेलियाई महिला टीम 44 रन से हरा दिलक। खेलो इंडिया में बिहार बालिका कबड्डी टीम के पदक तय हो गलक। वेस्ट इंडीज के ब्रेथवेट 182 रन आउ तेज नारायण चंद्रपाल के नाबाद 270 रन पहलका विकेट लेल बनौलक रिकॉर्ड। ई मैच जिम्बाब्वे के साथे खेलल जा रहा है। चली चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।